छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर म काली 18 जून के रात म तेज आंधी तूफान के संग झमाझम बारिश होइस हवय। अउ ये बारिश ले कई इलाका म जोन पेड़ पौधा रिहिस हवय, ओह गिर गे हे, जेकर ला जोन आम लोगन मन हवय, उमन ला चले फिरे म, आए जाए म थोड़किन समस्या के सामना करे ला पड़त हवय। आप मन ला बता देत हवं कि चौबे कॉलोनी जोन कॉम्प्लेक्स हवय, शिवसेना कार्यालय ले लगे जगह हवय, जहां पेड़ ह गिर गे हवय अउ पेड़ ह सीधा कार के ऊपर गिरे हवय, जेकर ले कार ह धंस गे हे। संगे संग जो आसपास आए जाए के रास्ता हवय, उहू म पेड़ पौधा ह गिरे हे, जेकर से जोन चौबे कॉलोनी के रहइया लोगन मन हवय, उमन ह अपन घर ला बाहर नहीं निकलत हवय अउ संगे संग उमन ह नगर निगम से अनुरोध करत हवय कि जोन पेड़ गिरे हवय, ओला जल्द से जल्द उठाया जाए, जेकर ले जोन आम लोगन मन हवय, उमन ला आए जाए में समस्या के सामना न करे ला पड़े। राजधानी रायपुर म ऐसे कई इलाका हवय, जहां काली तेज आंधी तूफान होइस हे, ओकर चलते बहुत से पेड़ ह गिरे हे, जेकर ले आम लोगन मन ला आए जाए म समस्या के सामना करे ला लगत हवय। ये पूरा वीडियो ला लेके आप मन के का राय हवय, एला कमेंट करके जरूर बताहू। अउ ऐसे ही खबर बर सीजी भास्कर के संग जुड़े रहा।